ऊच को भात दी लोक भजन किदे कला। किदे। म ऊच पुच भात दी लोक कुणस किदे? कुण कुण किदे हो? कोनी काई? हा। असे भक्कम छ कच ओळख। हा। तू कसे कसे मग ओळख लिदो तो? हा नी। काई? वा। दुसरं बात, एक भजन कहू। काय? आत घागर, हा, बाहेर पाणी। पाणी। माई घरिया, हा, बाहेर पाणी। बरोबर? वा। ये शरीरेन, ये शरीरेन बारेन पाणी निकळच नाही। हाव नी। पसीनाम देखो तो। हाव नी। पाणी निकळच। हाव। दुसरे एक बात। वा। याडी पेटे बालबच्चा रे तो पाणी माई रच। रच, रच। बालबच्चा माईन घेरन। हा, पाणी रच। पाणी रच। वा। कोनी काई? हा। अंगारेन शी लागरोच कलागो। हा। आणि कोनी? हा, कान सांभाळून। हा, ई मार सांभाळून बोलो। हा। मै 2018 म बोल दिनो भजन। हाव नी। काई सचिन? तारा युट्यूब पे छी। हा। 2018 म फुटाणा कोण? हा। बरोबर? वा। दुसरं बात। काय हो? बोलत हुआ तो। बोलतू आव तो बोलणो निकाल, नंगारा फंगारा मेल दे, सो जाणो। सो जाणो। काई गरज छे? हा, हा। अन मन केरो भोकण्या कुकच कला। हा। तू भोकण्या छी नी। हाव नी। करन कुछ। हा। है? हाव नी। एकच फेरी डायरी झेलली तो तू। हा। अन डायरी झेलन बोल रहो। हा। अबई मोजलं मार डायरी पर भजन कतरा छ। हा, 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 हा। हा, हा। हा। काय? हा। मारो भजन रे। हा। तर याडी बेटी मांडवामा, याडी पेटेमा, जमाई पाळणेमा। पाळणे। अन म को शास्त्रेम छ भजन, महाभारतेम छ को म। हा। ओन जमो कोनी खेळ जायत बरवडी। हा। अन मन केरो येरोज मुंडो आचो छेनी। हा, आचो छेनी। लकडीती रपावणू लागेच बेटा। हा। रपटावूं छूज म। मारकन लार फार रे नी। हा। सवार ले जना पामणी चारी करायो। हा। पण लार फार माने। अनुभव बिना भजन रे। मन केरो एक दिवा ते सांभाळत लागो, और दिवा ते सांभाळत लागो। लबाड, छोड दवा ते नोना। हा। अन वो को, हा। मको बा पाणीन, हा, खाया जाव पण कीचड करो कोनी। हा नी। 17वीर पाणी को, हा। फुल्ली मार दे देवीचंद महाराज, फुल्ली मार दे ना। हा। 17वीर पाणीच कोनी मारो, 17वीर भजनच कोनी। हा। म तो तू खुला नी केरो छु। याडी कला, याडी कला, छपछापरून भांडी कलागो। जबरे 18 पुराण लकागी कलागो। हा, हवाल केरो। हा नी। ए, 18 रा। हा। जपर बामण कलागो, 18 पुराण। पुराण। कतरी लबाड वात छे। बकऱ्याची काही आहे। काय? का भोक? भोकणे छे तो काही छु। हाव नी। मारकन जमिनी। हा। हवाल फत्तू महाराज केरो तो। हा। मग वेंडो वेगो कला। हा। कसे? पोती वाचन। वाच। पोती वाचन? वेंडो वेगो। वेंडो वेगो कला। हा। पोती दिने। काही साहेब? हा। न्याय केती मळो? न्याय केती मळो कोर्टेर माई? हा। गीताती न्याय मळो, गीताती। हा। आणि हे गीतान दोष देरेच। देरेच। हे पोते काम जे इंदे जमेनी। जमेनी। इंदे ना? जमेनी। जमेनी। हा। काय माऊली? हा नी। वलटे टंगे वलटे। हा। अन रचना कर गयो। कर गयो। हा, पोती दिने। वाते हिंडरे छ, जाय तो मन कळगो वो कसे छ जको। हा। ये काई को भजन बोलो रो, हुटेन काई? वलटी खून। हा। अरे वलटी खून, फुलटी खून काई की जीवन? हा, हुटेन कलागो, ई छेनी, येर मुंडो आचो छेनी, असो काई बोलो नी। हा, हा। हैं? देवीचंद महाराज, भजन सांभळू कर तू मारो। हा। सवार सांजे लगू। हा। हा, सवार सांजे लगू भजन सांभळू कर। हा नी। आपणे कन असे फालतू भजन रेनी। रेनी। काय भजन काई कोरा? खेते माई लटका मेले बुला, बुला। खेते माई डरावणो छु, खेते माई डरावणो। अब तो अनाड़ी समजू, शाणो समजू। हा। केपरे केरे तार शब्द प्रेम जो कोई तो संतेर प्रमाण को। हा। हा, लिखाण चले गयो मार भजन को। हा नी। हा, अन मन केरो येरज मुंडो आचो छेनी केला। हा। वा रे वा हालिया। हा। मसाईर हालिया है। हा नी। अरे हाव नी, मसाईर हालिया छेनी। हा नी। हैं? सारी तांडे माग कर जाओ। हा, देखो न ओर शरीर कसो छ, ओर कपडा कसो छ, ऊ कसो छ। अन मन केरो। हा। मन एक बार देखल महाराज तू। हा। नजर भर। नजर भरन देखल। हा। हैं? खेते माई लटका मेले रे बुला, बुला। खेते माई लटका मेले रे बुला, बुला। ये डायरी झलुती भजन वच काई। वेनी, अंगारे थंडी लागरीच को, पाणी त्रस लागरीच को, येसे लारेन कायम छोड दिने, हम बोल दिने, छोड दिने। काई? दही भात कुतो भूक लगी। वा, वा। केन भूक लागरीच? दहीन अन धानेन। दही भात कुतो भूक लगी, पाणी कु लगी प्यास। वा। आग कुतो थंडी लगी न फत्तर करे आस। हानू छु भजन। भाटा आशा करोस। हा। धानेन दहीन भूक लागरीच, पाणीन त्रस लागरीच, अंगारेन शी लागरोच, अन भाटा आशा करोच। भाटा आशा करोच। आशा करोच। वा। हा। वा। करनच कुचुम। हा। अन काय भांडेर धंदा छोड दिनो मग भक्कम। हा। काई करायचे नाही। हा। मग 3, 4, 5 घंटा कोई समाज भजन करन। हा। पब्लिकेन थांबलू छु। बरोबर? हा, काई को ना? हा। एक छोरी भी आदल में नया। वो खराब ना मेरे पर कोनी दिखा। वो खराब ना मेरे आदल। ई धनुष गेरे पर ये जल्दी से देखो उतारा, रात भर माई खोलूं तुझे। ये जल्दी से देखो उतारा, रात भर माई खोलूं तुझे। बँडच करना कुछ मग। हा। आपणो खेळच छ वसो। हा। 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 का प्रमाण लगान? हा नी। हा, तमार न्या भोकण्या भजन आहे नी। करनच कुछ तुम्ही भोकण्या केता। हा नी। अन मन केरो भोकण्या पुकुच करा। हा। भोकणो छेनी तू। हा। कर भजन काई को? हा। एक छोरी भी आदल में आई। वो तो बांध मेली घर पण कोनी दिखाई। घर बांध मेली पण दिखाई कोनी। हा। वो तो घर बांधा मेली आदर। ई तो धनुष घेरो पराचण छा। यार जल्दी का उतर निघा, फोडू छु थू। थू। दीज रे ऑप्शन तार कन। आपणे कन these option रे। हा। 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 आंगेर मनक्यान राम राम के। हा। आपण एक बारी राम राम के तो आंगेर तीन बारी कतो राम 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 राम। हा। हैं? तार कन दोई वातेच महाराज। चकच रच आपणे कन। भानावती वटार तो आजून बसार तो बी आवस। बसार तो बी आवस। हा। हा। आगाऊ कशेन फरी? हा, हा। हा? हा। अरे सारी 22 प्रांतेन फेरेवाळो यूट्यूब मुन्यांग छ। हा, काई म केतो चालच काई? जमेनी। हा। आणि म तमेन सारी रात जमे बी दूनी। नाही, कशेन जमे दिया? हा। कळ कोनी म तम कशे छो? हा, हे? हा। हा। कडा फडा महाराज नाही का आपण? हा। असेच ती महाराज। महाराज। हा। महाराजेर वात केतू। हा, महाराज कसे करच? महाराज कसे करच? हा। असेच ती महाराज वेते ते भेन। ये सूं घाल मेले, गळे माळ घालन। एक शेजारी आणि एक शेजारी। वा, वा। अब ये घरे मायर महाराज माळ करी रे। माळ करी। आणि ये घरे मायर बाई मनक्या विधवा रे। हा नी। अब नान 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 छपच्या पर बिचारे छपच्या पर पालन पोषण विधवा बाई करी को दन बितारी। हा। ई महाराज ये घरे मायर ते निकळ। हा। असोच रे देवीचंद महाराज श्री आरो जारो। आणि हंगोळी कर परभाती। हा। आणि परभाती उठन बाथरूम जाना हंगोळी कर। एक लोटा पाणी लेला। हा। आणि वो बाई साम देखन कहू। हा। हरी हरी परची घर शेजारणी भोत बोरी। करन माथे पाणी ठलाव। हा। पण बाई इमानदारी र। र, र। बाई इमानदार। इमानदारी वो कह। हा। जाय हिरा कला को काळेर माथे धूर। धूर। काई बकरो विबकू करे तर पण ये संसार दुःखी संसार पोसरी। हा। आणि ही हनुमत मार। मार। हरी हरी परची घर शेजारी भोत बरी। बरी। पण ही स्वतः बाई मालम छेनी काई मात्र बोलरोच कोण। हा। दनेती दन चले ये हनु बीतन, एक दन काळो आवगो ये महाराजेर पेटे भेन। वा, वा, वा। रातेर 1 वाजता उठो लगीन, स्वतः घर छोडने चलो रो शेजारी घरे सामू उभे। घरेम धरस्तोच बाई हुशार, बाई की ओहो कुछ तो भी दूध में काला है। है, काला। ये महाराजेन घरेम छोड दिनी, बाई बार डिगरे। आई। आणि बाई इशारो केली, इशारो। हा। किसी का बैल गया क्या बैल? बाई की? हा। किसी का बैल गया क्या? बैल। बैल। हा। जना ये महाराजेर बाई दिटी हात पर, यार ये मारो डंगरा खूटा उकल देगो, एक लागो। मारो डंगरा गाळा तोड लेगो, या चलो ओकला केर मांडवा सुरी। हा। ये खूटा ओकळू महाराज छे। पछ ये बाई, महाराजेर बाई बार निकळी। हा। आणि बाई की, हा। हाले हाकाले बैल है हमारा। वा, वा। हरा छोड़ कर कलागो भूसा खाने आए तुम हो। हारो छोड देन भसका खायन आयच कलागो, डंगरान होटो भरका दे। दकला मुस्काळे डंगरा। दकला को थोबारे पे। हा। हा? हा। वात कस केई छे? हा। वात? कस केई छे? हा, हनु भजन करनू। हा। तोन जमेनी देवीचंद महाराज, ईज कार्यक्रम पेलो कोनी, असे भकम बारी वेगे। हा। हा, तू ब्या गुंडाळी तुझं कोण? हा। हा। एक तो भोबरे मांगार हात घालनू कोनी। हा। ना, हा। ई धबेडी भोबरो रच। हा। मेलदनो माथे पर। हा। अंगुठा ताणो बाळाशू। हा। ओताणो छोडनी, ओताणो। छोडनी। ओताणो छोडनी, ओताणो। छोडनी। फत्तू महाराज एक वात को तम सामळे। हा। हनुमान कलागो लंका बाळो। हा। हनुमान लंका बाळो। अन छोरा वेगो वे काई भा। हा, आता मुंडो धोय। वात खरच। हा। अतरा जल्दी अतरा कु छोरा मोटियार वेगो भा। वो भी आपणोच पार्टेर मनक्या छे। अरे हानू छेनी। सामळो कानीर जानो मालनी, हनुमान लंका बाळो कोनी। असो वने सीता सती, लंका बाळी पाळे। असो वने सीता सती, लंका बाळी पाळे। हो, सो लबार के तू हनुमान लंका बाळो केन। हा। पागलेर आवल्याद कतेर को। हा। वाचनू लागिया, हा। अनुभव करनू लागिया, हा। ढेगरो घसाणू लागिया, मिना मिना छो छो मिना। हा। जना ब्यास मळच। हा, मन केरो, येम दी बोलच, वो मायर दी बोलच, वो मायर दी बोलच। मन तू उजी 18 दन ये वाळकी लगा। हा। ये टाइम पास करच, ये टाइम पास। कु टाइम पास करच? कबड्डी रमेवाळे छपच्या मालम छ। हा। कबड्डी रमेवाळे। हा। एक दी चार पॉइंट काई निकळ गे। निकळ गे। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। म्हणजे टाइम पास करेरो। हा। टाइम पास कर, आपण टाइम पास कराच नी। सामळो कानी हनुमाननी, हनुमान लंका वाळो कोनी। ए अशोक वने में सीता सती, लंका बाळी बाळे कोनी। अशोक वने में सीता सती, लंका बाळी बाळे कोनी। ए छेनी ताकत वो हनुमानेर लंका बाळेर। केरे कन दम छ, ओत जायेर हनु करा विचार। सीता हे बारामतीर मन वाजल्या रे वेती। पार्वतीर मन वाजल्या रे वेती। पार्वती एक दन केती मामा। हा। तो तो मालमच छ। वा। अभ्यासुक छ, नायक छ, नसाबी छ। हा। पण पार्वती लंका बाळी छ, हनुमान बाळो कोनी। हा, हा। हनुमानेर ताकत छेनी लंका बाळेर। हो। लंका बाळी छ फक्त पार्वती। हा। अन मगरीर लागो मगर धन वेगो। वेगो। अतरा जदी वेगो वे काई भा। हा। म्हणजे ओर वात कूं छूं काई, भोकनी माते छे। हा। काई? हा रे। हा, आपण सुदे भोकन्या छा। हा रे। पण लिकांच जो भोकनो छे। छेनी, छेनी। हा, वसे फालतू वाते करे गरज छेनी। वा। बरोबर? हा। उजे को कुणू गांधारीन केलागो 101 छपच्या पर एकच बारी कूं हुये। कूं हुये। उ काई मिशन वेती काई? सालेम तो 365 दन। दन छ। हा। अतरा छपच्यार कूं हुये। हा, वा। वो अभ्यास कर आंगड्या। हा। कूं हुये जको। वा, वा। वो अभ्यास। अभ्यास कर। हा। अरे गांधारीन 101 छपच्या पर हुये वेंडिया। हा। पण पेटेम कोनी हुये। हा, हा। मोटो घडा येतो। पेटेम कोनी हुये। हा। 101 कुंड तयार किदे, 101 कुंड तयार। हा। आज भी 9 महिना जर न भराय तो काचेम छपच्या परून घालरे छे नी। हा। काचेम घालरे छे नी। अन दन भरती करेस, दन भरती। हा। जो गांधारी 101 कुंड तयार किदे। वा। अन जेवर पेटेम पिंड वेतो पिंड। हा। 25 महिना छपच्या पर हुये कोनी वना। वा। 25 महिना। हा। अशाती गांधारी रेगी 25 महिना। हा। छपच्या पर हुये कोनी। पण गांधारीन वाटो येमा काई छ न काई नको कलागो। हा। कारण स्वतः पेटेम गोळा मुक्कीती मारन पाल लिदी। हा। जे 101 टकरा हुये, हा। जे 101 टकरा, 101 कुंड तयार किदे, अन 101 कुंड तयार करतानी वोमा बाल बच्चा तयार किदे। आपकी भा कुंडेम छपच्या पर वच काई? कच नी? हा। कुंडेम छपच्या पर वच काई? पछ 9 महिना 9 दन काई कोनी, आज 9 महिना छपच्या पर आज काचेम भरती वच काई? आज जीवते वेरे छे नी, भरती कररे छे नी। कारण कुणसी वात जे संतेर वाते छे, येन कलंक लगातो आहे नी। वाह। जेर नामेर ऊपर तम हम फररे छा, हा। वो शब्देन कलंक लगातो आहे। लगातो आहे नी, लगातो आहे नी। अन तम कुणसी काई बकू किदो तो म तमन बके दूनी। काई? हैं? कारण छोड़ पीछो, कुणसी तरी थोडा समाजे सामे एक छोटो सो भजन करा। मारो मित्रा शरीर संपत्ती साथ देरी कोनती। हा, म सोजाऊच केलो तो पण निकाल ये काई केला तर हमारा लागे दिसो गो भरा। हा, तमार सरीके 40-50 खाऊ छू, म मालम छ तमेन। हा, कारण एक भजन कोणतो समाज ध्यानेम रखाला, तमार हमारे ध्यानेम रही जाय मामा। कुणस वात, वेताडू रो मांडुला, हरो नकारो, कोना सारी के। वेताडू रो मांडुला, हरो नकारो, कोना सारी के। हो, हो। वेद गीतार वाते तो वाचन केर छ, पण हमार समाजेर लिखाण छेनी। हा। अन हमार समाजेर संस्कृती केदू मा। हा। वेतडू रो मांडवा हारो नाकरे पण। छोरान वाया करारे छन चालो रे साडी ताणेर छ। हा नी। आवोन के ना के? हा। वो कच, वो काई केर मेरे छेनी। म मारवा म भजन काई यूट्यूब पे छ, ये लोक सांभळी छे। हा। की अन ये वाते ध्यान करन रकाडी छे। हा। दुसरे एक बात मामा, आगंडा कसेर छे, आगंडा देरे छे कसेर छे? तोन पुछरो छु। हा, पण देरे केर नामेरो? देमा गरूर छेनी। देमा गरूर छेनी, उस तो पुछरो छु म। हा, हा। देमा गरूर छेनी। जे डाग देरे छे मामा गलतीर छे। गलतीर डाग छे। पण हम काई गलती किदे, कारण म भजने माध्यमेती केदू छु। वेताई अनुरो मांडुवा, हरो नाकारो। वेताई अनुरो मांडुवा, हरो नाकारो। हमारे समाजरी फुलागी वाका। ऊपर भूंगरी हेट मांडे कळस। हम कळस मा रतिया कसेल नाकारे। हम कळस मा रतिया कसेल नाकारे। हमारे समाजरी फुलागी ओळख। वा, वा। ऊपर घुंगडी, हेट मांडे कळस। हेट मांडे कळस। हा। ई तो वेद गीताम छेनी। हा। हम कररेचा का? हा। अन करेर कारण काई छ? हा। ई हमेन समाजे केर गरज छ, केर? गरज। केर गरज छ, केर? गरज। ए भिया, वेताई अनुरो मांडुवा, हरो नाकारे बसा। ए, हमारी तो वाते कोनी लके पोथी माई। ए बोल, बोल। वो वाते गोर माटी माथे माई। ये माथे माई जतन करान रे रे। वेताई अनुरो मांडुवा, हरो नाकारे। वेद गीताम लके कोनी, हमेन कोई केवाळ छेनी, अन हमेन केरी आधार छेनी। वाह। पण हमार संस्कृतीर वात केदू म। हा। काई? साडी के नाके। अब काई काई मनक्या कच बा साडी कोई ढाळीर छ। हा। ढालियार छ। वाह। वे ढाळीर वे न ढालियार वे। हा। पण कारेर कारण काई हुवो भा? काय? काई? हा। कारण थोडक्यार माई केदा। हा। अन कळस का मांडरे छ? हा। रुपया का मांडरे छ? हम घुंगडी का ताळरे छ? हं? वेगो? कतरी टाइम छ? हा। गोर माटीरी वाते हे रे माता हो, हो। गोर माटीरी वाते। कोनी लखे बामण बनिया पोथी मा। हमारी वाते फक्त हमारे माथे मा। वो वाते मन ध्याने माथा हो। तर हमारे भजनेबद्दल अमोल साहेबराव चव्हाण इंदिरे सामती 51 रुपया भेट मळो, भेटीबद्दल धन्यवाद। हा। कारण काई वे बरं? काय? नायकी नसाबी हमार पूर्व काळे। ए भिया, तांडे माई हुबे नायक, तांडे माई हुबे नायक तुकारी मार। एका वाते भाम गोळा वेगेला। गोर माटीरी वाते। नावी ढाल्या सगाई करते ते केना के मामा। हा। पण नावी ढाल्यान हमार छोरी छप्या पर काई मालम रे? कोनी रे। मालम कोनी रे नी? हा। मालम कोनी रे। हा। पण तमार हमार समाजरो लेखक भाट। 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 हा। हानू गाम मांडन गोरमाटी वेते ते कोनी। अन जे जनार काळे माई लंगडी लाते ते गावडी चरावते ते। हा। जना राठोडे वाळे तांडो राठोडे वाळेन। वा। जाधव वाळे तांडो जाधव वाळेन। अरे वा। चव्हाणे वाळे तांडो चव्हाणे वाळेन। हा। हानू 16ही भाई कोण भळन वेते ते। हा, हा। जे जे जातेती तांडो जावते ते। हा। जना ये वाळकी गामेती हम आतेती लंगडी पाडरेचा। हा। जना हमारे मामा बापूराव नायक छ, ये राठोडेर तांडो। हा। कुणसे दिशेन जारोच भा। वा। पूर्वेन जारोच, हा। पश्चिमेन जारोच, ई भाटे कन लकागे। हा। छोरा कतरा छ, छोरी कतरी छ, अन छोरीर उमर काई छ, छोरार उमर काई छ, कतरा बाल बच्चा छ, ई टोटल भाटे कन लकागे। लकागे। जादे वेळेर दर्जा वो छ, हा। जादे वेळेर छोरी छोरा कतरा छ, वो भाटे कन लकागे। अन आतेती जायेर नंतर एक 10-10 साल वेगे। हा। तसं भाट कागद काढो। वा। वाचन दिटो। दिटो। अरे बापराव नायकेर छोरा आतेती लदणी लादन गो। हा। जेन 10 वर्ष वेगे, 10 वर्ष। वा, वा। अन गो उंदार 10 वर्षेर, हा। छोरा 20 सालेर वेगो। वेगो, वेगो। छोरा वयान आवगोच। हा। जादे छोरी 10 सालेर। हा। जान 8 साल वेगे, छोरी 18-19 साल वेगे। वेगे। ओ जादे छोरी वयान आवगीच। हा। पछी भाट को नावी ढाल्यान जावो भान पतो काढो। काढो। पतो काढो। काढो। जना नावी ढाल्या गे। हा। आणि ये सगपणी किदे। किदे। हा। पण सगपणी करे नंतर आपण आयर कत आयर छ? हा। की बा आपणो मुद्दो छ, मांडो हारो ना करेन सारी। सारीच का केरे? का केरे का? केरे। गोर माटी री वात हे माता। गोर माटी री वात हे माता। ए, भाई, नगरी मा वेतो छो। हमारे नायक हनु जमा करातो छो। ए, हमारी रीत कतो पेरे माता। गोर माटी री वात हे माता। नायक गोळा करलं। हा। पण जे तांडे माई मामा ढाडी रे ढाडी। आणि ढाडीर सेज मरगे आणि एक छोरा। हा। आणि एक बुडलीस डोकरी। डोकरी। पण छोरा अतरा हुशार रे। शिकारेन पेले नंबरे, पेले नंबरे। हा। शिकारेन। वा। हा, शेती चार सत्या सोबत गे। हा। यूज फरक शिकार कर लावा। हा। पण छोरा जान जवान वेगो भेन, एक डोकरी खारी ती रे, तांडे माई मांगन, अन ऊ डोकरी केला तासरी नायकेन। बोल, बोल। हमारे छोराना वाया करा दे। हमारे छोराना वाया करा। डोकरी तासरी नायके कन चली गी, ढाडी डोकरी। हा। अन ढाडी नायकेन केला, नायक, आओ। मार छोरा का म गरबडी छू कलागो, तमार कन मांग दोन खारी छू, हा। मार छोरा वायान आवगो छ। हा। मार जातेर कलागो छोरी फलाण्या गामेम छ। हा। पण तम से गोरमाटी वेन मन मदत करो। करो। वा। बस गोरमाटी हाव भर लिदे। भर लिदे। मायाळू दयाळू समाज। हा। ढाडी छोरान वाया करायला हाव भर लिदे। हा। तारसिक नायक। हा। आणि काय केलं रे? ढाडीरे छोरान भरा लेगे वायान। हो वाया करा तारी फोटो लिया रे घरेना। हो। ढाडी छोरान वायान लेगे। आणि वाया ढाडीरे जातीती करनाके। हा। वाया माया कर करन होतो। लाय। लिया। लिया। हा। लिया बाद तांगडीवा। हा। रातभर रेगे। रेगे। आणि प्रभाती उठून कोरो काचो खालीन तांगडीवा चले गे। चले गे। आणि ढाडीरो वेतडू। हा। रेगो। आणि एकली डोकरी रे। हा। आणि प्रभाती असे दिचार सोबत्या रे, दाडी सोबत्या। हा रे। वो भळगे न वो वेतडून केला गे। हा। 15 एक दन वेगे भला केला गो वाया वायार माई। हा, गे कोनी शिकारे। आपण शिकारेन गे कोनी। हा। आणि सार दन येत बेसन काई करायची। हा। यार जरा नु फरियावा केला गो चाल। हा। करून वेतडून काढले गे। हा। शिकारेन। वा। वेतडून काढले गे। शिकारेन काढले गे। वा। आणि रेगी घर। हा। नरवेली। आणि डोकरी। आणि डोकरी। वा। दीच घर रेगे। हा। याडियो। हा। वायाम ढावलो करच नी। आणि आपण कुंवारी छोरीर काय कोण? बानो वतारच। हा। वतारच नी बाई? हा? आणि वो जना बानो वतारच। हा। जना एक सुंदर असो ढावलो छ आपण बाई बापडीरो। आणि वो ढावलो आज बी बोले तो काटा चढस। हा। कोनी काई? पछी बानो हमार कनाती उतरच कोई केदू म। हा। गोर माटी री वात हे रे माता हो। गोर माटी री वात हे रे माता हो। असे मोट्यार भवाना। जना कुंवार छोरी मातो, छोरे मातो। हा। जना एक ढावलो किदे अतरा सुंदर। आबेर बाई बापड़ी आई नी। हा, एवढी बी I नी। केवढी? आपण समावच। हा। पण काई कियो? हा। मत ई मातो छोरे वो छोरी जना की। हा। मत छोडो याडी, मार बापे हाते, मार याडी हाते एक एक लटारी गुतणी। गुतणी। हा। का छोडे? अरे एवढी छोरा चलो शिकारेन। हा। बिचार पाच मोट्यार र। र। आणि बगारी करेन हनु फरे। हा। उंदाळेर दारो। वा। आणि सूर उठो। उठो। सूर उठो, छोरा पैलवान र हनु शिकारी रम्यावो। हा। हाते माई बारशी मारो सूर। छोरा पकारो जाओ। गोर माखीरी वाटे। वो धासते सूरेन बरची मारो, बरची मारो, सूरेन पटक नाको। हा। पण ढाळी छोरा जान लारे दोई टांगे पकड लिदो। हा। झ सूर कुदरो हनु तडफडारो। हा। आणि दोई टांगे पकड लिदो। वा। पकडते बरोबर तू एक भाटा मार, म एक भाटा मार। हा। तू एक भाटा मार, म एक भाटा मार। को केरो को भाटा कन पडेन पडगो। पडगो। वेतडू रे। हा। आणि वेतडू जागे रेगो, जागे। रेगो जागे, रेगो जागे। रेगो। सकुने समाज, कारो बाबा ये समाज। ए भैया, नारवेली घरा वेगो मरगो जाओ। अब छोरीन डाग कसेर वेगो? हळदी। हळदी ना? हा, डाग वेगो। हा। आणि वेतडू ओरो? हा, मरण पडो सर। मरगो। वा। लोक विचार केरे, काई कर भाकर लागो, वेतडू मरगो। हा। पण तारसे समजदार मनक्या रे। हा। न्याय करे, काई करा पण डोकरीन समजा लागो, मरगो होटो। आई नी। आई नी। वा। पण डोकरीन समजाला, डोकरीन। समजाय। आजो, आजो, आला पारा उभो राठी। ओ, पाकीर महाराजन बोला।